वही के चाय आवा था एक सुबह चिल्लाती इतना लेट हो जाता हम काम के तब वही चाय आवता है सूती रखल बा मी बोरा ले के रखल बा है बेटी सुतला तो जति कप पी ले तो जाई ए उड़ा चा पिया आपका जो उठाता तो उठाता नहीं हो उठ के बैठा उठ के बैठा जागना है का में हाँ भी दाई में अब बदू भारत बक चाहिए गंधवा देता एकदम छी हड्डी बस खा ले उड़े जल्दी बस उठो पर उठा चा पिया मुंड ना खराब करे जल्दी उठा चा पिए तो माँ दुकान से काम कुछ फैलल बा माँ ऐसे ही काम लगा जब देखा कुछ फैला बा ऐसे ही कुछ बर्तन ठीक है कुछ फैलल हो सोचे जल्दी कैली जल्दी जल्दी कहीं खटी ना समझ